बंजारा कुलगुरु सेवादास महाराज। हा। ये नामेसी कार्य सिद्ध सकेनी। वा, वा। कारण की आज ये लग्न समारंभे सारू। हा। आज एक भजन कार्यक्रम रखाडे महाराज। वा, वा। कारण की संतांच्या संगती मनोमार्ग गती, गाव श्रीपती येणे पंथे। येणे पंथे। कारण की संत मार्ग समागम होतो, जना असो कार्यक्रम घडत बाबा। हा। ओर सारू केचं, मारो सतगुरु रे, जीवडा झुरच तारे सारू, तोन हाक मारू। मारो सतगुरु, जीवडा। ए जीवडा झुरच तारे सारू। मारो सतगुरु, जीवडा झुरच तारे सारू, तोन हाक मारू। मारो सतगुरु। हो, हो, हो। मारो सतगुरु, जीवडा झुरच तारे सारू, तोन हाक मारू। मारो सतगुरु, जीवडा। मारो सतगुरु, जीवडा। मारो सतगुरु रे, जीवडा झुरच तारे सारू, तोन हाक मारू। मारो सतगुरु। मारो सतगुरु। मारे घरेमा भिया वेतो अंधारो। लगायो लाईट दूर किदो अंधारो। मारे घरेमा ज्ञानी वेतो अंधारो। लगायो लाईट दूर किदो अंधारो। तोन हाक मारू रे। मारो सतगुरु। ओ, मारे घरे माई वेतो अंधारो। जसो आपणे घरे माई अंधारो छ, ई 3.5 हातेर देह बाबा, एरे माई अंधारो जर काढणो छ, तो सद्गुरु लागत, संतांच्या संगती मनोमार्ग गती, गाव श्रीपती येणे पंथे। वा, वा। मारे घरे वेतो अंधारो, लगायो लाईट, हा, किदो दूर अंधारो। हा। जरी अंधारो दबाणो छ, तो असे संत मेळो लागत बाबा। वा। जना आपणे माईरो षडविकार निकळत, हा। नाही तर काई चीज तुटी फुटी रे मारी, अरे देवा। हाक मार सतगुरु, धाटो आवा। तुटी फुटी आणि मारी नाव। हाक मारू सतगुरु, धाटो आवा। मारू मन झुर रे। मारो सतगुरु। तुटी फुटी जरी मारी नाव, आपण जो देह एक तुटी फुटी गाडी प्रमाणच बाबा। वा। हाक मारू सद्गुरु पार लंगादच, कारण की सद्गुरु रा संताची विभूती जगाचं कल्याण ते, कष्टविध परोपकारी संतेशिवाय मार्ग छेई जा। ओर सारू जोई समाज छ बाबा। का की सेवा भाया अनुसार तिचा समाज काय बाबा रे। डुबरो छ समाज मारा भाई रे। डुबरो छ समाज मारो भाई रे। डुबरो छ समाज मारा भाई रे। वडारे। डुबरो छ समाज मारो भाई रे। का सुतोजी सेवक दिने माई रे। सर्व सोपा छ। कारण के बाबा सद्गुरुनाथा, ई मारो समाज छ। वा, वा। ई व्यसने आधारीन जारो छ। येंदूर नाच तमाशार माई जारो छ बाबा। का सुतोजी सेवक निंदे माई? आजो येंदूर आखिर पडदा कोण? डुबरो छ समाज मारो भाई। डुबरो छ समाज मारो भाई रे। नीती। कारण की समाजेर माई आपणे न्याय नीती, वो तो पाणी फेरताई रे कोनी समाज नीती एकमेकेर, कोई मानरे कोनी बाबा। आदरी कार्यक्रम छ, एकमेक आंबेडकर बाबा के संघटित हो, संघर्ष करो एक खटाव। कारण की कुणसे कार्येन एकताती लागच बाबा, एकमेकेर मान मर्यादा जावच। तर ये भजने सारू हमारा साळो बबन रामसिंग चव्हाण, उपसरपंच केळगाव, कोरा, वंदूर सावंती, 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। उभारो समाज। हा, बबन पवार कधी बबन पवार मंडपवाले। बोला। भाया तारे बोला, अरे कन कन। सेवालाल महाराज आगच केन चले। रप्या तीन तळा ओके। वा, वा। रप्या कटोरो पाणी ओके, सोनेर शिंग विये। पण आपण सेवालालेन जाणरेचा, मानरेचा, पण उ केही वातेन कोनी मानरे। वा, वा, वा। सेवालाल महाराज क्यो, जाणजो, छाणजो, जेरी पाज मानजो। हा। आपण जर एखादी तांडेर माई कोई साणो व्यक्ती केतो या, तो मानेन जाय। एकमेकेर आपण विचार कोनी लेरे। कारण की घमेंडी माई तर म पणो छो। सारी माई अहंकार भरायो बाबा। का सुतोजी सेवक भरे माई रे। त्याने धन्यवाद। हमारे जमाई योगेश जयसिंग राठोड, साधारण 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। और सतोसा हमारे प्रेमी मांगू रेवा राठोड, पुरा तांडा, केंदूर सावंती, 21 रुपया। और सतोसा हमारे भाई प्रेमी राजू पंडित राठोड, या से भजनेर सोहळा जमा करता है, उंदूर सावंती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। का सुतोजी सेवक निंदे। विपरीत बुद्धी अविनाश काळ। कारण की आपण जसो रावण लंका वसो विपरीत बुद्धी आहे बाबा, सारी धिंगाणो यांचं लोक आपलं विपरीत बुद्धी अविनाश काळच। जत देखी जो सारखंच घोळच। कारण की जत देखी जो तर तमाशा रे छ, इचू हलको काटो जा मोटो काटो, फरक सारखीच छ। का की जत विपरीत बुद्धी जो घोळे रे बाबा, वो सारू सेवा भायान केलो छ, तू का सुतोची? अरे येंदूर भरम हटा। का सुतोची सेवक निंदे। तरी घोळ काढू छ। वर सारू संत समागम झाली, इमारत फळे आली। वर सारू आता असो एक महामुकाबला छ। कारण की वो ज्ञानेर भंडार छ। आज एक बाजार छ। वा, वा। येर माहिती आपल्याला काई बोलाणू छ, काई लेणू छ, ई आपण आपलं देखणू छ। आटाडी करला तो माल भरला। ए वेळे बाबाळे निरे सामान। मारो बिहार, वेळे बाबाळे निरे सामान। मारगेन चले आमेल छ। आज येन जसो माल लागच वसो उठाव। चतुर चांगो ना तो लेन, नतर छाती लेन मत पडेर काम करो। वर सारू राम नामेर हाट भरारी जात, नतर टेमे प हुक जायो, वेळ जायो, बात पर जाय रे बाबा हो। आटेडी हट करेन आये छो, कानी देरे माई सोय छो। आपण एक हट करेन आये छा बाबा। एरे माई एक सुंदर नरदेह मळो छ। आपण एरे माईती काई आचो छ, काई खराब छ, वो वाते टाळणू छ। कारण की विपरीत बुद्धी अविनाश काळ छ। हे समाजेरे माई संत महात्मा जतान केरे छ बाबा, या झोपडी तमाशा। अरे एरे माया, संत संगमेरे माया, हे मासो माल छ, हट करेन आये छो, कानी देम सो छो। मळी संधी गमाव छो, एक एक योनी कोटी कोटी फेरा मग लागे वारा मानवा छा। काई मनुष्य देह नटकरण मळो छ। एर माई जर आपणेन ज्ञान ध्यान न कळतो हे, तो पशु समान छा। वेळ चल्ला जर पछतावता आपण। प्रेमदास महाराज कच, प्रेम ज्ञानी वेळ गमागी, लाखो दिने तो लाभे नाही। हाई मनुष्य देह एकदा चले गो, हाई भरी हाट जर एकदा उठगी, परंतु तमार हमार भेटी छे चा, तर भेटी सारू हाई जागा छ बाबा। वर सर, ये भजनाबद्दल हमारे प्रेमी मेहरचंद पंडित राठोड सामती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। और साथों साथ हमारे काका सांडू बप्पा पवार इंदूर सामती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। और साथों साथ हमारे प्रेमी गोवर्धन नरसिंह राठोड, हमारे सुपरस्टार दिलकरी सिरसाट इंदूर सामती 11 रुपया। और साथों साथ हमारे प्रेमी वसंत हरिचंद राठोड सामती 11 रुपया सप्रेम भेट। हाँ, और साथों साथ हमारे ससुरो बदू सावडा चव्हाण, ये भाऊ सामती सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। हा। ए, हटेडी आखीती आचो देखलं। कारण की आपणेन आखीती बाबा, आखीती जेम ते समदृष्टी पाहता समान श्री हरी। कारण आखीती जर देखलो तर सारी सारखं दखायन जावचं। नतर आपण JCB खोरान चाले तसा, ऊ गतीनं आखीती आचो देखलं, मुंडेती मिठो बोललं। कारण की कमल मुख छ, ए वाणीती आचो बोले चाय। कारण की वचन वर जगेर माई किंमत रच बाबा। आखीती आचो बोललं, कानेती आचो सांभळलं। आणि आची जाग चाललं। आपण जरा का की संत महात्मा कच, ऐसी जगह जाकर बैठिए कोई न कहे उठ, ऐसी बोली बोलिए कोई न कहे झूठ। कारण की आची जागा बेटे तो आचे सन्मान छ बाबा, आची बोली बोले तो वर वाणी रच। अडडी कारण की एक एक योनी कोटी फेटा। आपण का की जवानीर माई भक्ती करेन चाहे। हा। जवानी करला आट, वा, वा। न तर वेळे पर जमिये चाट, न तर सोय रे जाय साट, वा। शेवटी भगवानेन वेजाय चाट। कारण की आपण जे हर्ष बाबा सत्य नामेत करली चाय। मीराबाई रो येर पजायो। ओ तो मीरा। जय सेवालाल, जय सेवालाल, हमारे हा, धन्यवाद, धन्यवाद। आपणे प्रतापजी महाराज खूप अत्यंत सुंदर कार्यक्रम कीदे, उन हार्दिक अभिनंदन। आणि नंतर हमारे सिरसाळा तांडा, सिरसाळा तांडा भजन करी, सिरसाळा तांडा। सिरसाळा तांडा, सिरसाळा तांडा।